अस्सलाम वालेकुम एंड वेलकम टू माय अनदर वीडियो। कैसे आप सब ठीक ठाक हैं, खुश रहें, आबाद रहें। आज सितारा की एक नई वीडियो आ गई फाइनली। अब बड़े मज़े की बात है कि ये कहती है अपनी वीडियो में, यहाँ से शुरू कर लेते हैं, कि मैं बड़ी सब्र वाली हूँ, मैं बड़ी सब्र वाली हूँ और मेरा अल्लाह जो है वो मेरे साथ है। और अल्लाह ने जो है वो हेटर्स का साथ दिया और अल्लाह मैं देखती हूँ कि कब तक हेटर्स का साथ देता है। तो बस तगफिरुल्लाह। पहली बात तो ये है कि तुम्हें तो इतनी भी शर्म नहीं, शौहर को, कौसर को, बहन को, सबको बदनाम, बच्चों को नहीं छोड़ा, रिश्तेदारों को नहीं छोड़ा, भाई को नहीं छोड़ा, किसी रिश्ते भांजा किसी को तुमने नहीं छोड़ा और फाइनली तुम अल्लाह पे आ गई। अब जब तुम आई हो ना अल्लाह पे, तो अब तुम देखना कि तुम्हारा हशर क्या होगा। जी, सबर का मतलब इसका ये है कि कुछ दिन जो इसने वीडियो नहीं डाली थी, जो कि ये शॉपिंग कर रही थी, जो कि ये अपना घर सेट कर रही थी, इसने विद इन अ वीक अपना घर जो है वो सेट कर लिया। आई थिंक कोई नहीं कर सकता, कोई भी नहीं कर सकता। जिस तरह से मैचिंग कर्टन्स, बेड, सोफाज और थीम्स जो इसने डिसाइड की, तो ये डिसाइड करने में बड़ा टाइम, अगर जब एक घर बनता है तो बड़ा टाइम लगता है कि जी हम क्या कमरे का कौन सा थीम, इसकी तो हर चीज बड़ी रेडी थी। तो जब इसके ऊपर ये इल्जाम लगा, जब इसकी बहन सलमा ने आके ये वीडियो बनाई, तो इसने उसकी परवाह ही नहीं की, ठीक है, और ये अपने कामों में लगी रही। तो तुमने सब्र किया कब? मैं बहुत डिप्रेशन में थी, मैं सो जाती थी, फिर मैं उठती थी, फिर मैं बच्चों को देखती थी, फिर मैं तैयबा के आयत के बाल कंघी ब्रश करती थी तो वो उलझ जाते थे, वो खुलते नहीं थे, और मैं सोचती थी कि हाय बाद में कौन करेगा, कौन ये। अरे तुम कितनी झूठी हो, तुमने तो एक दिन भी ये काम नहीं किया और तुम तो अपनी शॉपिंगों में लगी हुई थी। तुम दिन रात अपने व्लॉग्स तो बना नहीं रही थी लेकिन शॉपिंग कर रही थी, लेकिन तुम्हारा शौहर व्लॉग्स बना रहा था। तुम कहती हो कि जी मुझे पैसे की परवाह नहीं है, मेरा बस एक गोल था, गोल तो सिर्फ अपना गोल पूरा करना था। मुझे 365 जो है अपनी डेज की वीडियोस डालनी थी। मैंने तो बहुत सारी वीडियोस अपनी मोनेटाइज ही नहीं की हुई क्योंकि मुझे पैसों की परवाह नहीं। अरे तुम्हें कैसे पैसों की परवाह नहीं? तुम्हारे तो शौहर ने खुद कन्फेस किया, बल्कि रोया, सलमा के पैरों में पड़ा कि खुदा के लिए हमारी जो है बातें लीक ना करो क्योंकि हमारे पैसे रुक जाएंगे, हमारी रोटी रोजी रुक जाएगी, हमारी व्लॉगिंग नहीं हो सकेगी, लोग देखेंगे नहीं, तो खुदा के लिए ऐसा ना करो। और तुम कह रही हो कि मैंने पैसे के लिए सब कुछ नहीं किया। बात यह है कि एक्चुअली बिना कंट्रोवर्सी के तुम्हारा कंटेंट बनता नहीं। तुम हर वक्त कंट्रोवर्सी में रहना चाहती हो क्योंकि जब तक कंट्रोवर्सी में तुम नहीं रहोगी तो तुम्हारा चैनल कैसे चलेगा, लोग तुम्हें कैसे देखेंगे? तुम गायब भी हो जो तुम्हें फर्क नहीं पड़ता क्योंकि करोड़ों तो तुम्हारे महीने के आ जाते हैं। तो तुम 3-4 दिन वीडियोस ना भी डालो कोई बात नहीं, वो साजिद है ना। अस्सलाम वालेकुम माय यूट्यूब फैमिली, कैसे हैं आप सब? अभी मैं नाश्ता कर रहा हूँ, अभी मैं मुस्तफ़ा को लेने जा रहा हूँ, अभी मैं वॉशरूम जा रहा हूँ, अभी मेरी निकल नहीं रही, अभी मेरी आ गई है, अभी मेरा पेट हल्का हो गया है। तो तुम्हारा साजिद है ना पैसे कमाने के लिए, वो इस तरह की बातें कर करके पैसे कमा रहा है। लोगों की आंखों पे बन गई हैं पट्टियां, तुम लोगों ने जो पहले दिन से रो धो के बांधी हुई हैं। और वो कुछ लोग उनमें से पागल हैं और कुछ लोग उनमें से वो हैं जिनको मिर्च मसाले देखने का बहुत शौक है। तुम्हारा साथ तो कोई है ही नहीं, तुम्हारे सपोर्ट में तो कोई है ही नहीं, ठीक है। तुम्हारे सपोर्टर्स वो हैं जो पल में तोला पल में माशा लोटे हैं, कभी इधर हो जाते हैं तो कभी उधर हो जाते हैं। दरअसल तुम्हें पैसा सिर्फ हमारी और रिएक्शन वालों की वजह से मिल रहा है क्योंकि जब हम रिएक्शन देते हैं तो लोग देखते हैं और लोग तो तुम्हारे पॉइंट्स नोट करके हमारी वीडियो से जाके तुम्हारी वीडियोस देखते हैं। तो तुम्हें पैसे हमारी वजह से मिल रहे हैं, हमें तुम्हारी वजह से बिल्कुल भी नहीं मिल रहे। कहाँ तो तुम कहती हो कि तुम्हें अल्लाह ने चुन लिया, अल्लाह तुम्हारे साथ है, तुम तो आसमान की तरफ देख के अल्लाह से बातें करती हो। और आज तुम तौबा नाउजुबिल्लाह अस्तगफिरुल्लाह कि तुम आज अल्लाह के बारे में बात कर रही हो कि अल्लाह मैं देखती हूँ कब तक हेटर्स का साथ देता है। तुम्हें शर्म भी नहीं आई ये कहते हुए? तुम्हारी जुबान नहीं लर्जी ये कहते हुए? तुमने कह कैसे दिया? तुम इतनी बेशरम हो चुकी हो कि
کہ تمہیں تو اب کسی ہم مذہب اور اسلام اور ہم پاکستان سے تو بالکل ہم اس کی بات ہی نہیں کریں گے، کیونکہ تم نے تو آج اللہ پہ سوال اٹھا دیا. تو تم سے زیادہ بے شرم عورت پیسے کے لیے کون ہو سکتی ہے؟ اب اس کو ڈر لگ چکا ہے کیونکہ اعجاز نے اس کی ویڈیوز، اس کی تصویریں جو ہیں وہ لیک کرنا شروع کر دی ہیں، بلکہ لیک کر چکا ہے، بہت سارے لوگوں کے ساتھ شیئر کر چکا ہے، اور اب اس کو سمجھ نہیں آ رہی کہ میں کیا کروں. تو یہ اب جو ہے نا چپ بیٹھتی ہے، کچھ دن ویڈیوز نہیں بناتی. بابر دلبر اس کو جو ہے منہ نہیں لگا رہے تھے، اور یہ خود اب دیکھے اٹھ کے ان کے پاس جاتی ہے. اس کا خیال تھا میں پیسے والی ہوں، وہ آئیں گے، لیکن اب وہ اس کے پاس نہیں آتے. یہ روز اس کے پاس جاتی ہے. کیوں جاتی ہے؟ یہ وہاں پہ جا کے بیٹھ کے ان کے ساتھ پلاننگ کرتی ہے، یہ ان کے ساتھ بیٹھ کے ساری ڈسکشن کرتی ہے، پورا پلان وہاں تیار ہوتا ہے، اور پھر اس کے بعد آ کے یہ ہم سے بات کرتی ہے. اتنے دن اس نے کوئی ویڈیو کیوں نہیں ڈالی، اور اتنے دنوں سے یہ جاری ہے دلبر بابر کے گھر، جو کہ ہم دیکھتے ہیں دلبر بابر کی ویڈیوز میں یہ تو ڈالتی نہیں ہے، یا اس کے شوہر کی ویڈیو میں. تو اس نے ساری پلاننگ کی اور آ کے ہمارے سامنے بیٹھ گئی، اور بیٹھنے کے بعد پھر وہی رونا دھونا. اس دفعہ کوثر نہیں تو اس دفعہ سلمہ ہے، اس کے بچے ہیں. اور تم کتنی بے شرم ہو کہ اپنا گناہ، ویسے تو تم باتوں میں اپنا گناہ مان چکی ہو، تم اقرار کر چکی ہو، ایکسپٹ کر چکی ہو، کنفیس کر چکی ہو، لیکن کھلے الفاظ میں تم نے نہیں بولا، اور الٹا تم لوگوں کے اوپر جو ہے تہمت لگا رہی ہو. الٹا تم یہ کہہ رہی ہو کہ مجھے سب کے گناہ پتا ہیں لیکن میں نہیں بولوں گی. تم بتا بھی رہی ہو اور تم یہ کہہ رہی ہو کہ میں نہیں بتاؤں گی. ارے بتانے والے تو بالکل بھی نہیں بتاتے، بتانے والے تو کہتے ہی نہیں کہ اس کا گناہ یا اس کا. تم نے تو سب سے پہلے ہی دن بیٹھ کے اپنی بہن کے اوپر نے تو تہمت لگا دی تھی، پہلے ہی دن بیٹھ کے اپنی بہن پہ ٹائٹل تمہارا تھا معافی مانگنے کا، اور لگا دی تھی تم نے تہمت اپنی بہن پہ. تو تم تو اتنی بے شرم ہو. اس کے بچے در بدر ہوئے ہیں، وہ پریگننٹ ہے، وہ بیمار ہے، اس کے شوہر نے اس کو چھوڑ دیا، اس کا گھر تباہ و برباد ہو گیا، جو تمہیں پہلے دن سے برداشت نہیں ہو رہا تھا، اور تم بیٹھی تہمتیں لگا رہی ہو. تمہارا ندیم بھائی جو کہ ایک بہن کا ساتھ سلمہ کا دے رہا تھا، تم نے اسے بھی خرید لیا یا تم نے اس کا منہ بند کرا دیا. تم گینگ تمہارا ہے. گینگ ہم ریئیکشن والوں کا نہیں ہے، کیونکہ ہم تو کسی کو جانتے نہیں، ہم ایک دوسرے کے ساتھ سر جوڑ کے بیٹھتے نہیں، ہم ڈسکشن کرتے نہیں. گینگ تو اصل میں تم لوگوں کا ہے کہ تم لوگ سارے اکٹھے ہو کر بیٹھتے ہو، گروپ بنایا ہوا ہے جس کے اوپر تم لوگ بیٹھ کے چیٹ کرتے ہو کہ اب نیکسٹ سٹیپ ہم نے کیا کرنا ہے. جا کے تم اپنے رشتہ داروں کے گھر میں بیٹھتی ہو. تم نے نینا کا نام لیا، تم نے شاہ رخ کا نام انڈائریکٹلی لیا ہے کہ میرے بھانجے، بھانجی، بہن، بھائی، ان کے سارے کرتوت میں جانتی ہوں، ان کے گناہ جانتی ہوں. تمہیں کیا پتا کہ انہوں نے کیا گناہ کیے؟ اگر تم اتنی سچی ہو تو ثبوت لے کر آؤ، جیسے کہ تمہارے خلاف سب ثبوت لے کر آئے ہیں اور پڑے ہوئے بھی ہیں لوگوں کے پاس. تم آ جاتی ہو بنا ثبوتوں کے، یہاں بات کرتی ہو، تھوڑا سا روتی ہو، بیبی وائس میں، بیبی لہجے میں تم بات کرتی ہو، لوگوں کے دل تم مائلڈ کرتی ہو، اور تم جو ہے چلی جاتی ہو. ٹھیک ہے، اور لوگوں پہ تہمتیں لگا کے چلی جاتی ہو بنا کسی ثبوت کے. ارے لوگوں کے پاس جو ثبوت ہے جب وہ آتے ہیں تو تم اپنے جو کارندے ہیں ان کو فوراً جو ہے ڈیوٹیز دیتی ہو کہ جاؤ اور ان کے چینلوں پہ جا کے اس طرح کی ان کو دھمکیاں دو، فون کرو ان کو دھمکیاں دو، انسٹاگرام پہ جا کے دھمکیاں دو، اور ان کے شٹ اپ کالز دو، ان کو چپ کراؤ. تو تمہارا تو یہ گینگ تمہارا ہے، دھندا تمہارا ہے، ہمارا نہیں ہے. کیونکہ تم جیسی عورتوں کا پھر تم کہتی ہو کہ جی مجھے کال گرل کہتے ہیں، مجھے یہ کہتے ہیں. تو صحیح کہتے ہیں کیونکہ تم یہ دھندے کر رہی ہو، تمہارے خلاف ثبوت ہیں، تمہارے ہم نے پکچرز دیکھی ہوئی ہیں، تمہارا سب کچھ کھلے عام ہم نے دیکھا ہوا ہے. تو ہم کیسے یہ نہ بولیں، کیسے یہ نہ بولیں. کہتی ہو میری بیٹیوں کی شادیاں ہونی ہیں، تو تمہاری بیٹیوں کی اگر شادیاں ہونی ہیں تو سلمہ کی بیٹیوں کی شادیاں نہیں ہونی؟ وہ ندیم جو غریب بیٹھا ہے اس کی بیٹیوں کی شادیاں نہیں ہونی؟ کوثر جس کی زندگی تم نے تباہ و برباد کر دی، جس کے نام پہ تم نے ملینز آف ویوز لیے، جس کے نام پہ تم نے کروڑا روپیہ کمایا،
तुमने उसका तुम्हें एहसास नहीं हुआ, जिसका बच्चा तुमने मार दिया खुले आम, तुम और तुम्हारा शौहर सारा दिन व्लॉगिंग कर रहे हो, बच्चा बीमार पड़ा हुआ है और तुम्हें व्लॉगिंग से फुर्सत नहीं, इवन तुमने उसकी डेड बॉडी तक जो है तुमने उसकी व्लॉगिंग की, तुम्हें शर्म नहीं आई और तुम कहती हो कि जी तुम्हारी बच्चियां सिर्फ, क्यों लोगों की बच्चियां बच्चे नहीं है, सिर्फ तुम्हारे बच्चे बच्चियां, तुम्हारा घर, तुम्हारा पैसा, तुम्हारा यूट्यूब और तुम्हारे बच्चे। साजिद का नाम मैं इसलिए नहीं लूंगी कि ही इज जस्ट अ डमी फॉर यू, ठीक है, ही इज अ प्ले टॉय, ही इज अ टॉय फॉर यू, जिसके साथ तुम खेलती हो और जिसके स्ट्रिंग्स अगर तुम इस्तेमाल ना करो तो वाकई तुम्हारा कंटेंट नहीं बनेगा। आज तक तुमने जो है अपने ऊपर लगी तोहमत पे एक लफ्ज भी नहीं कहा कि मैं सच्ची थी, झूठी थी, ये सच था, झूठ था, सही था, गलत था, ऐसा था, वैसा, क्योंकि तुमने किया है। अगर तुम सच्ची होती तो तुम यहाँ आके लड़ती, जैसे कि हम बोल रहे हैं, तुम भी यहाँ के लड़ती, तुम भी बोलती कि दिखाओ मुझे सबूत, बताओ मुझे। लेकिन तुम्हें पता है कि अगर तुमने कह दिया कि सबूत दिखाओ तो एक से एक बढ़ के सबूत तुम्हारा यहाँ पे आ जाएगा और तुम किसी को मुंह दिखाने के काबिल नहीं रहोगी। और ये जितने भी तुम कहती हो ना 8.5 लाख लोग मुझे देख रहे हैं, कोई 8.5 लाख लोग तुम्हें नहीं देख रहे। अपने व्यूज चेक करो, तुम्हें कौन देख रहा है? तुम्हें हर गली कूचे वाला बैठा देख रहा है जिसको मसाला चाहिए। तुम्हें वो लोग देख रहे हैं जिनको कोई काम नहीं, तो वो कहते हैं चलो यार इसको ही देख लेते हैं, फिर बाद में कांटेक्ट भी कर लेंगे इससे, ठीक है ना। तो इसी के साथ अपनी वीडियो को एंड करती हूँ। अच्छी लगी तो लाइक सब्सक्राइब शेयर कर दीजिएगा और ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा, क्योंकि हमने इस गंद को मिटाना है, क्योंकि हमने इस टॉपिक को ख़त्म करना है, क्योंकि ये कोई इतनी बड़ी चीज़ नहीं है। और हाँ, ये भी मैं बता दूं कि बिग बॉस में जाने के ख्वाब देखे जा रहे हैं जो कि पूरे होने वाले नहीं हैं। बिग बॉस वाले डिसेंट लोगों को लेते हैं। पहली बात तो ये पाकिस्तानियों को लेना उन्होंने बैन किया हुआ है, ठीक है। और अगर ये ख्वाब देख रही है तो इसमें कोई टैलेंट होना चाहिए। हाँ सॉरी, झूठ का टैलेंट इसमें बहुत है, मक्कारी का टैलेंट इसमें बहुत है। तो इस बेस पे फिर भी इसको बिग बॉस में नहीं लिया जाएगा। क्या पता अगर ले भी लें तो लेट्स सी के कब लेते हैं। लेकिन ख्वाब ये बड़े ऊंचे ऊंचे देख रही है और कोई पता नहीं कि आप बहुत जल्द इसको किसी स्क्रीन पे भी देख लें। पीछे क्या क्या चल रहा है हमें कुछ नहीं पता। सो टेक केयर एंड अल्लाह हाफिज।